अस्सलाम वालेकुम नाज़रीन, नवी ॾिसी रहिया आहियो मेहरान टीवी न्यूज़। मां आहियां रुख़सार पंवर। सब खां पहिरीं हिकु नज़र हेडलाइंस ते। हिकु मुल्क ख़िलाफ़ अगराई ॿिन्ही मुल्कनि ख़िलाफ़ तसवुर कई वेंदी। पाकिस्तानी सऊदी अरब विच में दिफ़ाई मुआहिदो थी वियो। सऊदी वली अहद मोहम्मद बिन सलमानी वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ मुआहिदे ते सहियूं कयूं। गॾियल पधिराई में चयो वियो पाकिस्तान ऐं सऊदी अरब विच में 8 दहाकनि ते ॿधल शराकतदारी आहे। ॿिन्ही मुल्कनि ऐं गॾियल स्ट्रेटेजिक मुफ़ादनि ऐं दिफ़ाई ताउन जे तनाज़ुर में मुआहिदो कयो वियो आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ सऊदी अरब जो दौरो मुकमल करे बरताना रवानो। रियाज़ जे नायब गवर्नर मोहम्मद बिन अब्दुर्रहमान बिन अब्दुल अज़ीज़ पारां एयरपोर्ट ते शहबाज शरीफ़ खे अलविदा। वज़ीर आज़म 2 ॾींहं बरतानिया में तरसण बाद अमरीका जे दौरे ते रवानो थींदो। शहबाज शरीफ़ जी अमरीका सदर डोनाल्ड ट्रंप सां मुलाक़ात जो इम्कान। सिंधु दरिया में गुडू बैराज वटि पाणी में तेज़ी सां लात। कोटड़ी बैराज ते इज़ाफ़ो। गुडू बैराज वटि वॾी बोर ख़त्म। विचोले दर्जे जी बोर्ड डिक्लेयर। सख बैराज वटि वॾी ऐं कोटड़ी वटि नंढे दर्जे जी बोर्ड बरक़रार। गुडू बैराज वटि गुज़िरियल 24 कलाकनि दौरान पाणी में 78,000 क्यूसिक लाथ। पाणी जो मथां वहिकिरो 5,03,794 क्यूसिक थी वियो। सख बैराज वटि बि पाणी में घटिताई। मथां वहिकिरो 5,62,175 क्यूसिक रिकॉर्ड। कोटड़ी बैराज वटि मथां वहिकिरो 3,06,053 क्यूसिक ताईं पहुची वियो। हेठां वहिकिरो 2,89,098 क्यूसिक रिकॉर्ड। कंदकोट खां निकतल JUI जो अमन कारवान अॼु कराची पहुचंदो। राशिद महमूद सुमरो जी अॻवानी में जारी कारवान जे शहर शहर में भरपूर आजियां। शाहराए फैसल ते मौलाना फज़ल रहमान कारवान जी क़यादत संभालींदो। जलसे लाइ पिंडाल तयार। शाहीन कॉम्प्लेक्स खां फुहारा चौक ताईं रोड बंद। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बिरादरी तकरारनि तां 2 ॼणा क़त्ल। घोटकी वेझो बहण बिरादरी जी धुरियुनि में कारहे तकरार तां झेड़ो हिकु ॼणो मारिजी वियो। गोश मोहम्मद हाशिम बहण जी धुरियुनि में तकरार भड़की उथियो। मोहम्मद सोहराब बहण मौक़े ते क़त्ल। 2 ॼणा ज़ख़्मी। मेहर जे मालपड़ी में गाधी बिरादरी जी धुरियुनि में झेड़ो। फायरिंग में अब्दुल जब्बार गाधी क़त्ल। पुलिस जवाबदार अब्दुल नबी गादी खे गिरफ़्तार करे वरितो। वाक़े बाद धुरियुनि में छिकताण।